വരാഹ്യമ്മയാൽ അസാധ്യമായതൊന്നും തന്നെയില്ല നിങ്ങൾക്കും വരാഹിയമ്മയെ പ്രാർത്ഥിക്കാം അമ്മയുടെ അനുഗ്രഹത്താൽ എന്നും ഉയർച്ചയുണ്ടാവും നിങ്ങൾ കടബാധ്യതയും കുടുംബ പ്രശ്നങ്ങളും മൂലം വലയുകയാണോ നിങ്ങളുടെ ദുഃഖങ്ങൾ അമ്മ കേൾക്കും നിങ്ങൾ അമ്മയിൽ പൂർണ്ണമായി വിശ്വസിച്ച് ഈ ഗായത്രി മന്ത്രം കേൾക്കുകയോ ചൊല്ലുകയോ ചെയ്യുകയാണെങ്കിൽ നിങ്ങളുടെ കുടുംബത്തിൽ വന്നിരിക്കുന്ന സകല ദുരിതങ്ങളും മാറ്റി അമ്മയുടെ അനുഗ്രഹം നിങ്ങളിൽ വന്നു ചേരും അതുമൂലം നിങ്ങളിൽ ധനസമൃദ്ധി കുടുംബസൗഖ്യം രോഗമുക്തി ദാമ്പത്യസൗഖ്യം പുത്രസൗഭാഗ്യത്തിനും സന്താനങ്ങളിൽ സൽകൃതി വന്നു ചേരുവാനും കഴിയും വരാഹി അമ്മയുടെ ഈ ഗായത്രി മന്ത്രം ശ്രവിക്കുന്നതും ജപിക്കുന്നതുമായ എല്ലാവരിലും അമ്മയുടെ സർവൈശ്വര്യങ്ങളും അനുഗ്രഹം വന്ന് ഭവിക്കട്ടെ महिषध्वजाय विद्महे तण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे तण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे दण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे दण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे दण्डहस्ताय धीमहि तन्नो आराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे दण्डहस्ताय धीमहि तन्नो आराहि प्रचोदयात् महिषध्वजाय विद्महे तण्डहस्ताये धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे तण्डहस्ताये धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे दण्डहस्ताय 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 धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् महिषध्वजाय विद्महे तण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे तण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे दण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे दण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे तण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय ॐ महिषध्वजाय विद्महे तण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय विद्महे दण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराहि प्रचोदयात् ॐ महिषध्वजाय